नाज़रीन अफ़सोसनाक ख़बर خبر सां शेयर कंदासीं घोटकी मां ब्यूरो चीफ नदीम भट्टी जी रिपोर्ट धरती टी वी घोटकी जे ज़िले रिपोर्टर अब्दुल जबार महर जो नौजवान भाइटियो अब्दुल नवीद महर पंजवीह सालनि जी जमार में दिलि जी बीमारीअ सबबि सखर जी एन आई सी वी डी اسپتال इस्पताल में ज़िंदगीअ जी जंग हाराए वियो मरहूम अब्दुल नवीद महर जी निमाज़ जनाज़ा घोटकीअ भरिसां ॻोठु घुरियो महर में अदा कई वई जंहिंमें सहाफ़नि ऐं सियासी समाजी अॻुवाणनि तोड़े शहरुनि वॾे अङ में शिरकत कई मरूम खे संदसि हिक पुट जी औलाद हुई टे महीना अॻु दिलि जी बीमारीअ में मुबतला थियो जेको ज़िंदगीअ जी जंग हाराए वियो मरूम खे पीर ख़ान महमूद शाह क़ब्रस्तान में मिटीअ माउ हवाले कयो वियो होॾां जो सिलसिलो जारी